चगण चीड़ चोटी सुकल सीध सारी लिखा छामा तुंहिंजे लुड़कनि ते लाहियारी ॾींहुं सारो डांटो हथनि सां हणी तूं विची पोइ वरी थी खरेबल खणी तूं हक़ीक़त में आहीं इन धण धणी तूं पर गदारनि तोसां गॾिजी कई गदारी लिखा छामा तुंहिंजे लुड़कनि ते लाहियारी हुते हूर तूं ऐं हिते तूं हारियाणी सॻिया सुन तुंहिंजो असीं संग सुञाणी तॾहिं आहीं वेठी वगर में वेगाणी न ॾिया च ॾिठई को शहर सभु शिकारी लिखा छामा तुंहिंजे लुड़कनि ते लाहियारी काड़नि तोखे काड़े करे छॾियो कारो अॻे रंग तुंहिंजो अधी हो अछारो हिकिड़ी बेदी बुख ॿियो लथे ताईं लाबारो तूं ई हंज हवा जो तूं ई नूरी नारी लिखा छामा तुंहिंजे लुड़कनि ते लाहियारी ख़ुदा तोखे खलकियो ख़ुदाई जे कारण पर हिते मछ तोखे उछा माउ मारण मूंखे मारे तुंहिंजो निमाणो निहारण न ॾिया च न ॾिठ मूंखे मारे तुंहिंजो निमाणो निहारण रहीअ तूं रोज़े में ॾिठई न ॾियारी लिखा छामा तुंहिंजे लुड़कनि ते लाहियारी सखी सुखन तोला तोला ॾुख ॾिहाणी भई सभु विञाई जुमस मुंहिंजी जवाणी नथी पांदी पूरी पियल इहा पुराणी उहा ई सिर ते अशरफ कई जेका कारी लिखा छामा तुंहिंजे लुड़कनि ते लाहियारी तूं कीअं चवीं थो कारी हुई ये नंग भरी का नारी हुई तूं कीअं चवीं थो कारी हुई ही माउ आहे हिन मान ॾिसो ऐं शोहरत हिन जो शान ॾिसो ही जोड़ियल हिन जहान ॾिसो ऐं अंधा पढ़ी क़ुरान ॾिसो ही तितली तोर वारी हुई तूं कीअं चवीं थो कारी नंग भरी का नारी हुई तूं कीअं चवीं थो कारी हुई हिन जग जी ख़ालिक जोइ आहे ऐं पाण ख़ुदा खां पोइ आहे हिन जग जी ख़ालिक जोइ आहे ऐं पाण ख़ुदा खां पोइ आहे हीअ लोई लॼाई लोइ आहे हर गुल खां हिन जी गोइ आहे हीअ राणी राजकुमारी हुई तूं कीअं चवीं थो कारी हुई हीअ नंग भरी का नारी हुई तूं कीअं चवीं थो कारी हुई हिनखे पंहिंजो वर वणे घोट ऐं पंहिंजो घर वणे दरबार नकी कंहिंजो दर वणे ऐं पंहिंजे कंध जी पर वणे हीअ नूरी नाम प्यारी हुई तूं कीअं चवीं थो कारी हुई हीअ नंग भरी का नारी हुई तूं कीअं चवीं थो कारी हुई हिन ॼाई ॾिना कई जाम ॼणे केरु अॻियां हिन हाम हणे हिन ॼाई ॾिना कई जाम ॼणे ऐं केरु अॻियां हिन हाम हणे हीअ कोन ॾिसे कंहिं थोरे घणे सभु ख़ुशि थी अशरफ पाण खणे प्यार ॾींहं तां प्यारी हुई तूं कीअं चवीं थो कारी नंग भरी का नारी हुई तूं कीअं चवीं थो कारी हुई